बाटे पूरा हिंदुस्तान में। लॉकडाउन लागल बाटे पूरा हिंदुस्तान में। मध्यागला सीतामढ़ी रोड पर निकाला से पुलिस लाठी मारता पड़िया कमार एक रोआ का पता चलता चर्चाए कर दुनिया जहान में। चलता चर्चाए कर पूरा सनासार में। लॉकडाउन लागल बाटे पूरा हिंदुस्तान में। लॉकडाउन लागल बाटे पूरा हिंदुस्तान में। मध्यागला सीतामढ़ी रणधीर राजेश कहे साचे साचे बतिया दियल न देखाई मोदी अपन सकतिया। पड़ल माया फद देखो देशवा विदेशवा में। पड़ल माया फद देखो देशवा विदेशवा में। लॉकडाउन लागल बाटे पूरा हिंदुस्तान में। लॉकडाउन लागल बाटे पूरा हिंदुस्तान